बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। नन ज़िले इंतज़ामिया नौशहर यो रैली ऑर्गेनाइज़ करी दा अगई द पाक फ़ौज हिमायत के और दई पर बहादुरी पर अगर के चिकम अफ़गानिस्तान एग्रेशन करे हुआ रोज़ मख के अगई कम जवाबी कार्रवाई ज़ुम पाक फ़ौज वर करे दा अगई मिसाल निश्तरे मुंग टोल चियो ज़मुंगा टोल आवाम चले अगई सर वलाड उशाना बशाना अखबल आर्मी और अखबल पाक एयरफोर्स और नेवी और आर्मी टोल सर मुंग वलाड यू और नूर सिक्योरिटी फोर्सेस चिकम ज़मुंगी और कस किस्म कुर्बानी ज़मुंगा मुल्क वाड़ी नुमुंगा बिल्कुल बहुत मखामख अखबल रुम्बे मतलब मुंगा मखामख यू څنګه چې تاسو مونږ سره به د ریلی کې شرکت وکړو او مخکې هم مونږ دا ریلیانې کړي د پاک فوج په حق کې نو د ورځې مننن مونږ یو ځل بیا دا پیغام ورکو چې مونږ خپل افواج پاکستان سره ولاړ یو د پاکستان تمام سیول آبادي چې دا صرف آبادي نه ده بلکې دا یو منظم فوج دی او الله مکه کسد داسې ضرورت ټایم راځي نو مونږ ان شاء الله 24-25 کروڑ عوام چې یو مونږ دا یو فوج دی او مونږ د خپل سرحداتو حفاظت چې دا پیژنو او ان شاء الله داسې سجاریت په وخت کې به مونږ د خپل سرحداتو برپور حفاظت کوو.